संगवारी हो, चुनाव के माहौल चलत हे। अब देखू, छेरी हा 15,000 में, गाय हा 30,000 में, भैंसी हा 70,000 में, अउ मनखे हा एक जोड़ी लुगरा अउ एक ठन पौवा में बेचा जाही जी। अउ एक मजेदार बात बताओं, ये हमर दुधारू नेता मन हा दावा तो बड़े-बड़े करथे, खर्चा पानी घलो देथे, फेर करे कोनो नहीं। अउ हमर जनता घलो कम नी रहय, तुहीच ला वोट देबो भैया कहिके देथे तेला झोंक लेथे, खर्चा पानी घलो अंदर, फेर देवे कोनो नहीं। अइसन पावन अवसर म मोला एक ठन अउ श्लोक याद आवत हे। हर बछरम चुनाव होवम, नेता मन आवम पुचुका पुचुका। जीते के बाद भूल जइहम। अरे धोती खोल देस रे। बाद में जनता मुड़ी ला पटकम। जम्मो आरा पारा ल खोज डरेन बाबू हमन ह गा। यहू साल धान लुए बर बनिहार मन के दुकाल पर गे हे। एक दू झन खंगत हे बे। मैं तो कथों प्रतिज्ञा ला भेज देते अउ मैं ह घर के काम बुता ल कर लेतेंव गा। ते कइसे गोठियाथस वो भौजी? ए बिचारी ह बाप पुरखा भाजी नइ पोइले हे, धान कइसे लुही? चुपचाप रह रे टूरा, तोर जात्री मत आय रहय, ए मैटर ल मैं देखत हूँ। थुर रे। पार्वती बने कहाथे, तोला तो खेत जाएच ला पड़ही। नहीं बाबू, मैं कइसे खेत चल दूंगा? मैं कॉलेज पढ़े लिखे शिक्षित नारी हरों, मोला नहीं फबे बाबू इसने खेत खार के काम बुता मन ह गा। आई देखो हमर रानी विक्टोरिया ला, कॉलेज पढ़े हे, गोठियावत तो अइसे हे जना मन आघू बछर के राष्ट्रपति ही बनही। ये बिचारी पार्वती का इंजीनियरिंग करके गोबर बीने बर जाथे, त ते कदे खेत के मुरई हरस आई? पदरी नहीं तो। वाजिम में यार, कइसे करथो तुमन हा? बिचारी के फूल असन कोंवर कोंवर हाथ गोड़, एको ठन भूसड़ी चाबथे तेमे ओकर हाथ गोड़ ललिया जाथे, वो कइसे करही? एकर तो पूरा हाथ गोड़ मन भोभरा जही, कचपचा जही बिचारी ला। हव ना गा बाबू, मोला तो हंसिया ल घलो धरे नइ आय गा। या, या, सुनो, अब एला हंसिया घलो धरे नइ आय। या, तोर थोथना धरे नइ आय। अरे, ओ दिन तो मोर कृष्णा ला ठार हंसिया ल धर के कुदावत रहेस। गुस्सा गुस्सा में किटकिटा के बरी बनाहूं कहिके रखे रहूं ते रखिया ला कचाकच मार दिस। भसर्री नहीं तो। अरे यार, तुमन तो मोर डौकीच के पाछू पर गेव। गांव के अतना बड़े दाऊ आदमी होके फुसका हार्वेस्टर घलो नइ लगा सको। ते चुप बे। दूसर मन के धान लुआय नइ हे, त कदे कोती ले घुसा डरबे हार्वेस्टर ला। लानही नहीं, अपन ससुर घर के हेलीकॉप्टर में।